भाई मैंने गुड मॉर्निंग। आज आम खला को आसीजु देख आम धान चाष कर आमर केते धान आसी आज आम भी बाड़ा हो चलो देख मु बुलाऊँ देख आम केते धान गदा है धान आमर बाड़ा हो देखु मिसिकी आमर माई हे ये बाड़ा हो मिसिकी आ बहुत कष्ट प्रबल धान चाष कौन करवा भारी सहज ना कौन आउ काट बांध फिर बाड़ मेन कथा है चाष करवा केते कष्ट से जानी जी चाष करुच्ची मु भी चाहूँ मुझे बाड़े आम मेसीन बाड़ौचु आम धान बहुत जोर भी मेसीन चलुची बहुत जोर आ बाड़े चाहूँ देख सरीगला आ कम अच्छी आ बहुत भी कष्ट जी कष्ट जानी सी कर मु चली बाड़े चेष्टा कर बाड़े देखिए बाड़े बहुत भी सहज लगे आ भारी खुशी लगुच केते दिन पर दईली आ मेसीन बाड़े भारी कष्ट बुझिले। हम जेजो रांधुचंदी धान अवस्था दुटा धान अवस्था अच्छी अच्छे मेसीन अच्छी अच्छे देख आम के छण अच्छी जी नवा कथा आम बिक्री कर जी ना पैसा देना आमर उड़ा जाती धान धान आम बाबुना धान आगे छाड़ी देते मेसीन धान बाड़े आज धान आठटा अच्छे आमर देख कुटा अच्छे आम आंब गछ अच्छे सब अच्छे आम जेजो रांधुचंदी धान बिटा सरी हाँ गाइस देख मो जेज धान अवस्था रांधुचंदी देखुच आम बड़िया जो सूता खनुचंदी मो जेज ठिया देखुच ना देखुच मो बड़िया बुनुची ये आम जेज मो जेज एति छण ना एति बस्ता बांधी ना बस्ता बांधुचंदी सूता खनुचंदी।